आप देख रहे हैं मुल्क का सबसे ज़्यादा देखा जाने वाला न्यूज़ चैनल सच्चाई न्यूज़। नाज़रीन, अवां सां ख़बर शेयर कंदा हलूं त स्पीकर सिंध असेंबली आगा सिराज खान दुरानी कुछ ॾींहं पहिरियां दल ऐं जुणेजा बिरादरीअ में झेड़े दौरान फ़ौत थी वियलनि जे वारसनि वटि पहुची साणनि सां तज़ियत कई ऐं वाक़े बाबति तफ़सील पिणु मालूम। ऐं धुरिन सां हमदर्दी जो इज़हार कंदे उन्हनि खे अमन तरफ़ विख वधाइण जी अपील पिणु कई, जॾहिं त वाक़े जी आड़ में पुलिस पारां थींदड़ नाजाइज़िन जो नोटिस वठण जी यकीन दहानी भी कराई। तज़ियती मुलाक़ातुनि दौरान अगुणो ज़िलाई काउंसिल जो चेयरमैन आगा मसीह खान दुरानी, सरदार ज़ुल्फ़कार अली खान जेहो, आगा असद बाबर, पीपी अगवान अनवर पंवर, पीपी तालका गढ़ियासीन जो जनरल सेक्रेटरी आगा जावेद दुरानी, वडेरो मोहम्मद अयूब केर, मुख्तियार खोसो ऐं ॿिया पिणु गॾु हुआ। नाज़रीन, ताज़ियत खां पोइ स्पीकर सिंध असेंबली आगा सिराज खान दुरानी सचाई न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो, आगा साहब जी जेतोणीकि अॼु अवां दल बिरादरी ऐं जुणेजा बिरादरी जे ॿिन्ही बिरादरियुनि सां ताज़ियत बि कई आहे, अवां छा था सम्झो त इन्हनि ॿिन्ही धुरनि खे टेबल टॉक ते सुलह ते कीअं आमादा कंदव ऐं सुलह कराइण में केतिरे क़दुरु तव्हां कामयाबु? सो हिते असांजे हिन सिस्टम में राजूनो हिकिड़ो तरीक़ेकार आहे जंहिंमें फ़ैसिलो थींदो आहे, ॿई धुरियूं वेंदियूं आहिनि, ॿई धुरियूं जेके आहिनि पंहिंजा ज़ामिन खणी ईंदियूं आहिनि, चङा मुड़ुस वेंदा आहिनि, इलाइक़े जा चङा मुड़ुस वेंदा आहिनि, ऐं ॿई धुरियूं जंहिं बि चङे मुड़ुस ते राज़पो ॾेखारंदियूं उन वटि गॾिजाणी थींदी आहे, उन में इहे सभु शयूं साम्हूं ईंदियूं आहिनि। ऐं हे राजूनी फ़ैसिला जेके थींदा आहिनि इहा हक़ सच जी ॻाल्हि थींदी आहे क़ुर शरीफ़ ते, हुन में कोई कूड़ न ॻाल्हाईंदो आहे, जेकी हक़ीक़त हूंदी आहे उहो माण्हू हक़ीक़त कंदा आहिनि। इनशाला असांजी कोशिशि इहा तव्हां ॻाल्हियूं ॿुधियूं त हुन सां पुलिस जी वॾी ज़्यादती आहे। हुननि मेन कंप्लेन जेकी कई आहे उहा SHO अमरोड शरीफ़ ऐं DSP मधे जी त हुनजे बारे में जेकी हुन ॻाल्हियूं ॿुधायूं इहे मां हाई लेवल ते चीफ मिनिस्टर साहिब सां बि ॻाल्हायां थो, IG साहिब सां बि ॻाल्हायां थो, ऐं कोशिशि कयूं था त इन्हनि खे ॿिए पासे ॾे मोकिलनि ताकी हिते अमन अमान थिए। आगा साहब, हिते ॿिन्ही धुरनि ॾे अॼु ॾींहं ताईं काफ़ी हितां जा अॻुवान MNA ऐं सोशल एक्टिविस्ट बि आया आहिनि ताज़ियतूं करे ऐं हिननि खे दम दिलासो ॾेई करे हलिया वञनि था, पर उन खां पोइ जेको आहे कोई बि ॿिन्ही धुरनि सां को राब्तो न आहे। आख़िर अहिड़े क़िस्म जी कहिड़ी तव्हां हिकमत अमली आईंदा जोड़ींदव जो ॿिन्ही धुरनि सां उहे राब्ते में अचनि ऐं उन्हनि खे टेबल टॉक ते मजबूर कनि? ॾिसो, हर माण्हू जो पंहिंजो तरीक़ेकार आहे पंहिंजे तक में हलण जो। मां हिननि खे पंहिंजे प्राइवेट सेक्रेटरी जो नंबर ॾिनो आहे जंहिंमें असांखे ॿुधाईंदा जेके जेके हिन जा नुक़सान थिया आहिनि, असां कोशिशि कंदासीं हिन जा नुक़सान, हुन में के मोटर साइकिल्स बि आहिनि, कुझु हिन जो सामान बि आहे, उहे जेके खणी वई आहे पुलिस उहे वापसि बि ॾियारायूं। ऐं जेकी तव्हां ॻाल्हि कई त हर कोई ईंदो आहे ॻाल्हियूं करे हलियो वेंदो आहे, असां उन्हनि मां न आहियूं। असांजो पंहिंजो हिकिड़ो तरीक़ेकार आहे, असां कोशिशि कंदा आहियूं, जेको मुंहिंजो वस हूंदो मां उहो ज़रूरु कंदुमि, घटि कोन कंदुमि। मां को प्रॉमिस नथो करे सघां त सुभाणे इहे शइ थी वेंदी, पर कोशिशि ज़रूरु कंदुमि त उहा शइ थिए। आगा साहब, जेतोणीकि सिंध में हिन वक़्तु बि पीपल्स पार्टी जी गवर्नमेंट आहे ऐं अवां हुनजो हिसो आहियो ऐं अवां स्पीकर सिंध असेंबली बि आहियो ऐं हिन तक जा MPA बि आहियो, त पुलिस डिपार्टमेंट जेतोणीकि गवर्नमेंट जे मातहत आहे, गवर्नमेंट जो हिसो आहे, उहा इन क़िस्म जी ज़्यादती करे थी पई जो हिकिड़ा नंग बि खणी वञे थी ऐं उन सां गॾोगॾु क़ौमियत जे बुनियाद ते माण्हुनि खे गिरफ़्तार करे वञे थी। उन हवाले सां पुलिस जे अहिड़े अमल खे कहिड़ी नज़र सां ॾिसो था, उनजे इस्लाह जे लाइ कहिड़ियूं कोशिशूं कनि? ॾिसो, उहा ई ॻाल्हि आहे त ज़रूरु जॾहिं इहा कंप्लेन मथे वेंदी हाई लेवल ते त हुनजे मथां इंक्वायरी थींदी, ऐं वाक़ई उहे जेके ऑफिसर्स इन्वॉल्व हूंदा उनजे ख़िलाफ़ु जेको हुनजो पुलिस एक्ट आहे, पुलिस जो रूल्स आहिनि, सिंध गवर्नमेंट जा जेके रूल्स आहिनि उहे एक्शन में ईंदा, हुनजे ख़िलाफ़ु उहा कार्रवाई थींदी। तरीक़ेकारी हुई आहे।
आगा साहब हिते जेतोणीकि अवां जंहिं ग्राउंड ते आया आहियो हिते जमालपुर थाणो बि आहे असां कुझु ॾींहं पहिरियां बि हिते आया हुआसीं त थाणे वारा बि वधि में वधि कंप्लेंट्स कनि था त असांखे कंहिं क़िस्म जी का बि सहूलियत न आहे इवन एम्बुलेंस बि न आहे का जॾहिं सहूलियत ई न आहे त असां हिते क्राइम ते कंट्रोल आख़िर कीअं आहे नेचुरली हर थाणे ते सभु फैसिलिटीज़ न हूंदियूं आहिनि जेके जेके फैसिलिटी अवेलेबल आहिनि जाते जाते उहे ॾिसंदा आहिनि ज़रूरत आहे उते उहे रखंदा आहिनि इन करे जो हर फैसिलिटी कॉस्ट कंदी आहे गवर्नमेंट वटि एतिरा फंड्स कोन्हनि जो हर थाणे ते या हर चौकी ते हर फैसिलिटी पुॼाइनि बट आड़े खां पाड़े खां जेके थाणा हूंदा आहिनि उतां उहा घुराए सघिजे थी अगरि सभु हीअ जेको ॿाही धुरियूं आहिनि जेके मुतासिर धुरियूं आहिनि जड़ींदड़ धुरियूं आहिनि उन्हनि खे अवां कहिड़ो पैगाम ॾींदव मां उन्हनि खे इहो ई चवंदुमि त तव्हां पाण में ठहो खीर खंडु थियो जिते बि तव्हांजी दिलि घुरिजे उते फ़ैसिलो कयो ऐं पुलिस जे ख़िलाफ़ु जेका बि कार्रवाई थींदी उहा मां तव्हांजे तरफ़ां इनशाला हाई लेवल ते पुॼाईंदुमि पोइ हाई लेवल ते उनजो कमु आहे त उनजे ख़िलाफ़ु एक्शन वठनि इन करे जो उनजी इहा कार्रवाई कई आहे त उनजे ख़िलाफ़ु एक्शन थियणु खपे आगा साहब आख़िर में असां चवंदासीं महिरबानी करे असांखे ज़रूरु नाज़रीन खे बि इहो ॿुधायो त हिन जंहिं बैकवर्ड एरिया में अवां हिन वक़्तु तशरीफ़ खणी आया आहियो अवां सराउंडर एरियाज़ में मुशाहिदो बि कयो हूंदो त हिते सहूलियतुनि जो ॾाढो फुक़दान आहे तालीमी इदारा न आहिनि हीअ जेके आहिनि ॿार हिननि जा जेसिताईं तालीम न हासिलु कंदा त इन एॾी सारी दलदल मां आख़िर कीअं निकिरंदा रोडनि जी का सहूलियत न आहे अवां इन बारे में छा चवंदो ॾिसो हे आहे कचे जो एरिया कचे जे एरिया में सभु फैसिलिटीज़ न हूंदियूं आहिनि हीअ त पाकिस्तान पीपल्स पार्टी जॾहिं पहिरियों गवर्नमेंट आई 88 में त हिते कचे में पहिरियों दफ़ो शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा बिजली ॾिनी न त बिजली न हूंदी आहे कचे में न ॾींदा आहिनि चवंदा आहिनि त पाणी चढ़ंदो त बिजली जे करे उहो नुक़सानु ॾेई सघे थी ऐं स्कूल जेके आहे उहे बि न हूंदा पोइ हिते डबल स्टोरी स्कूल बि हुन ज़माने में ठहिया त जीअं हिननि एरियाज़ में जेके बैकवर्ड्स एरियाज़ में पाणी अचे थो त ॿारनि खे मथे फर्स्ट फ्लोर ते वठी वञी पढ़ाइजे त इहे सभु शयूं थींदियूं आहिनि फाइनेंसिस सां यदि गवर्नमेंट वटि एतिरा पैसा हूंदा त ज़रूरु उहो प्लानिंग कंदी ऐं उहो वरी डिपेंड थो थिए त नुमाइंदे के मथां त मां प्रपोज़ल हिन एरिया जो ठाहे छा थो ॾियां जॾहिं बजट ईंदी आहे त हुन में मां प्रपोज़ल कहिड़ो थो ठाहे ॾियां त मां असांजे हिन एरिया में हिते स्कूल खपे हिते अस्पताल खपे हिते पाणी जो मसइलो आहे हिते रोड जो मसइलो आहे त इहे सभु शयूं प्लानिंग सां थींदियूं ऐं टाइम सां थींदियूं वॾी महिरबानी खैर नाजरीन मज़ीद खबरें और अपडेट्स के लिए देखते रहिए सच्चाई न्यूज़ आप हमारी खबरें किसी भी वक्त यूट्यूब ट्विटर और फेसबुक पेज पर सच्चाई न्यूज़ स्पेल है SACHAI स्पेस NEWS लिखने के बाद सर्च करके देख सकते हैं।